गोवा फॉरवर्ड पक्षाचो कुंकळी ब्लॉकाचो अध्यक्ष म्हणून आम्ही गाब्रियल फर्नांडीस जो एक्स सरपंच पारोडा हाका आम्ही अपॉइंट करतात। तसेच 8 वाइस प्रेसिडेंट, एक जनरल सेक्रेटरी, एक सेक्रेटरी, एक ट्रेजरर आणि 34 एक्झिक्युटिव्ह मेंबर्स 36 एक्झिक्युटिव्ह मेंबर्स अशी एक कमिटी आसा। जातून हांव क्विकली एक वाइस प्रेसिडेंट ऑफिस बेराचें नांव आसता शशांक देसाई वाइस प्रेसिडेंट, डेरिक पेरेरा एक्स सरपंच चांदोर वाइस प्रेसिडेंट, मैक्रल मार्सेल फर्नांडीस वाइस प्रेसिडेंट, अमीर शेख वाइस प्रेसिडेंट, यूसी डिक्रूज वाइस प्रेसिडेंट, मरीना मेंडिस वाइस प्रेसिडेंट, सुजान डायस वाइस प्रेसिडेंट, स्टीफान वाइस प्रेसिडेंट, फ्लाविया डिकोस्टा जनरल सेक्रेटरी, एलेक्स अल्मेदा जॉइंट सेक्रेटरी, विकी तावारेस आमचो ट्रेजरर आणि उरिल्ले आमचे 34 एक्झिक्युटिव्ह ते तुमकां लिस्ट दिल्या। तातूंत 2 नांव मातशे ऍड करात। एक म्हणजे रोमी कॉद्रोस एक्स सरपंच माकाजान एक्झिक्युटिव्ह मेंबर आणि आंतोनियो फर्नांडीस 5 मेंबर आंबोली एज एक्झिक्युटिव्ह मेंबर। I welcome Gabriel as a block president of Goa Forward of the Kunkolim constituency. आम्ही आमचे पार्टीचे कार्य ग्रासरूट लेवलाचेर कुंकळे मतदारसंघात ग्रासरूट लेवलाचेर व्हरपाक आम्ही आमचो सदांच प्रायोरिटी आसतली। तेच परी ज्यो स्किम्स गव्हर्नमेंटाच्यो ज्यो आसात त्यो डोर टू डोर एक घरान पावोवपाच्यो आमचे डिप्युटी सीएम विजय सरदेसाय पार्टीचो प्रेसिडेंट हाच्या आदारान आम्ही त्यो मुखार व्हरपाच्यो आमचे कुंकळे एक मनशाक त्यो पावोवपाच्यो आमचे प्रयत्न आसतले। तेच परी आमचे पार्टीचे जे ऑर्गनायझेशन आसा जे कुंकळे मतदारसंघात जे गोट करपाचे आमचे जे सगळे ब्लॉकाचे जे मेंबर आसात तांच्या आदारान आम्ही मुखार व्हरपाक आमचो प्रयत्न आसतलो।